बिहनिया ले बेंदरी कस चिपके हे चिंटू ह मोरे मेरा। अब उतरही देखे। कैमरा जहाँ ऑन करबे तहाँ ले उतर जाथे। ये दे बनात हे। मुठिया बन के हो गए हे तैयार, खाबो सब झन। तो ये दे, कल के लाए हन पालक, तेन ह अभी बनाबो संगवारी हो, मस्त पालक आलू, मजा आ जाथे, मोला तो अच्छा लगथे भाई पालक। अउ बिकट टाइम में बनिस हे, आगी ह नी बरत रहिस हे। चूल्हा हे, है ना? ये दे, जित्तू आहे कल के, कल रात म। ला, दे, दे। आ चिंटू, खाबो। आ जाओ, बैठो। हाँ। अमिताभ बच्चन के बेटा हुई। नोवा। उसने का? उसने नोवा। सूर्यवंशी फिल्म के डिस्कशन करत ही मन। सूर्यवंशम अउ सूर्यवंशी, एक ठन सलमान खान रहिथे। नान नान रहन त देखन त हुआ डर लगा, लेकिन अब कुछु नहीं लगा। ले, ले, एक का चटनी खाबे। काबर? ले, सब ले दे। दे। ये दे पापा। तो ये दे तुहर मामी आगे संगवारी हो बारी म, लकड़ी लेगही हम हे दे। अब स्टार्ट करहूँ खने बर, है ना। थोड़ा से तो कल के खने रहेन, दोपहर में स्टार्ट कर रहे था, है ना। हाँ, ये दे, जीतू आगे। अब ओखर बाद संगवारी हो खन लब, ओखरो बर लाए हंव, वो अपन बर दू बीठ है। ठीक है संगवारी हो। ये दे पापा ह बांस ला काटत हेवय, छोटे छोटे रखा रिसे, वो दुर्गा बैठा के पंडाल बना रिसे, तेने बांसे, त अइसने रखा रिसे दे, त ये दे पापा काटत हे ला आगी जलाए बर। अउ एती भैया अउ तुहर मामा ह खनत हेवय। जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। त मैं जात हवं मशीन सीखे बर, सोचत हवं, त वही पता करे जात हवन, पहली पूछ के आबो, ओखर बाद फिर जाबो कहिके। त एदे हमन जात हन, मैं अउ तुहर मामा दोनों झन जात हन। त चला उहें जाके आप मन ला मिलहूँ बस स्टैंड। हमन पहुँच गए हन जहाँ मशीन सीखे ला कहे रहिस हवय, पापा बता रहिस तिहे, त बात कर लेथन, ओखर बाद फिर जाथन। ए बेल बजात हवय, कोई आत नहीं। त संगवारी हो, दीदी मन ह अपन जाए के तैयारी करत हे, त अम्मा ह उखर मन बर बरी उरी जोरत हे, अदौरी बरी हे, अउ का बरी हे? जतका बनाए रहेन तेन सबे बरी हे संगवारी हो। अब एहा घर ला फेर सुन्ना करके जाही चिंटू ह, हन बेटा? ये तो देख, ये दे रहिस हे त बढ़िया लगे, अब फेर जाही, फेर घर सुन्ना हो जाही। त ये दे हो गे दीदी ह तैयार। बरी जोरत हे, है ना? हाँ, केतेक बरी बरी ल खाही। अउ ये देख, नड्डा दबात हे। मैं कहे रख, जा, जा रख। ये दे चिंटू हो गे तैयार, हीरो बाबू बन के। चश्मा लगा ले, चश्मा। ये देखा, फिर से निकाल के दिखा दे। ए, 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 ए दे। लगा ले। आँखी, एक कान ला कोचकही, आंसू निकल गए, देखिए। ए दे, लग गया। कहाँ जाथस चिंटू? कहाँ जाथस? जूता भले ही थी पहना दे करहू ला। आ? एला सैंडल लाए जाए बर कोनो डहर। जल्दी बता, कहाँ जाथस? जूता कोनो डहर आ जाए। चिंटू ला खाई खाए बर पैसा दिसे अम्मा ह, है ना? ये क्या है? टक्के नहीं, लॉलीपॉप। काहे? Thank you अम्मा कहि दे बेटा। टाटा कर। Thank you बोल। अम्मा। बाय। अम्मा कही। Thank you. मैं कौन सा हाथ में बाय करो, दोनों हाथ में सामान निकाला था। Thank you. एती भैया पहिनाथे जूता। कैसे भाई? चल, जा कर ले बेटा। सुन्ना कल के कल ला जाते। भगवान के जय कर दे। अब कोंदी कोंदा कस रहिबो फेर। ओला झन ना एती आना कहन के ना कह दे। फेर बुआ कोनो मंगैया नहीं रहे, ए रे हमर चिंटू के संगवारी आ गइस। 11 से 12 पे आ गा। तुमरो जल्दी पहुना है। 12 के तो आए चला लगही, ओकर पहले। अंते तंते मन ला झन भटका है बेटी लेकर। चिंटू, मम्मी को पैसा दे दो बेटा, पैसा दो मम्मी को, मम्मी को दे दो। आ गया। दिखा, दिखा दे, देख तो जा। ये बड़ी धूप। ते दे सनी सामान ला लेगत हे रखवाए बर। मेचका, छिपकली। किसा के सनी? बाय चिंटू। चिंटू, ए चिंटू, बाय। चश्मा लगा के कुछु नहीं कहते। त एदे संगवारी हो, हमन गे रहेन, कहाँ गे रहेन जी? जरहागांव बस स्टैंड। नहीं, खाए पिए नहीं गे रहेन, सिलाई बर टेलर करा पूछे, सिलाई सिखाही का कहिके। त एदे आगे हन, अउ आए के बाद फिर थोड़ा पता नहीं, त हम बैठे रहेन, अब आगे हन बारी मा। एदे अपन ड्यूटी में लग गए हैं। एदे सनी खना। देखा मोर बाड़ी। अब अतका कन पूरा हो गया, देखा। अब थोड़ा सा बस बचे ना सनी। थोड़ा सा नहीं, अभी सगरी बचे। सगरी नहीं बचे, थोकन बचे। कच्चा है। हाँ, कच्चा कच्चा हेवय ना, त अच्छा से नहीं खनावत हे, कच्चा है। अब बेंदरा भी आगे पूरा। एते एते देखा बेटी बेटा हो, ए मोर बड़े भांची के बेटी ए, खुड़िया ले आए हे इहाँ पढ़े बर, अपन नानी नाना इहाँ रहि के पढ़थे। त एला बलाथन तभो नहीं आए कस करे, एला कंघी करवाना रहिथे अउ दुपट्टा म पिन लगवाना रहिथे, त अपन मामी सो आथे एहा। ए ब्रुक्स स्कूल म पढ़थे ह, एग्रीकल्चर लेके पढ़त हे, खुड़िया म नहीं रहिसे, त इहाँ हवय कहिके सुनिस, त इहाँ आके पढ़थे। त ये दे पहुना आए हे। का नाम हे तोर, बता दे। मोर नाम श्रेया हे। अउ कहाँ रहिथस? रायपुर मा। रायपुर मा रहिथस। अउ तोर का नाम हे पहुना? दुर्गा। तैं कहाँ रहिथस? दुर्गा माता, दुर्गा माता। जरहागांव। जरहागांव रहिथस। ठीक, मैं नहीं देखे रहेंव तोला, बने बताए हे। इखर गाँव हे, जरहागांव हे। जर दे इखर गाँव हे। हाँ, तो तोर गाँव कोन हरे? जरहाए गाँव हर तो ए, तहूँ तो जरहागांव। रायपुर हे। रायपुर के नवस। तहूँ इहेंच के, इहेंच के पैदावार अस तहूँ ह, रायपुर के नवस। ठीक हे। त कोन कोन आए हे? मैं अउ ताऊ। तैं अउ तोर ताऊ? हाँ। न, तोर दांत ह कहाँ गए त? रायपुर म छोड़ के आ गे हे। एकर दांत ला, एहे लेगे दांत ह। तैं अपन दांत ला बता, तैं रायपुर म छोड़ के आए हस ना? हाँ? रायपुर म छोड़ दे हस अपन दांत ला। हाँ। हाँ, अउ तैं दुर्गा, तोर दांत ला देखा। अभी मोर नहीं टूटे, हालत हे। सड़ गे एकर दांत ह। ओखर ह नहीं टूटे, दुर्गा माता हे। हाँ, हालत भर हे, टूटत नहीं हे। ऐसे? हाँ। हालत हे लेकिन। देखा, हलाक देखा। अट, गदही। जावत हे। का का साग बनाए हे त तुहर घर में? भाटा। हमर घर भाटा हे, तले वाला। तले वाला भाटा, जा लेके आबे। मोर नाव लेबे, गोलू भैया मंगाइस कहिबे, जा सनी। जा, जा दुर्गा लेके आबे। ओ दे जा, गिलास हे, अउ सब्जी लेके जा, उही मा कांदा सब्जी। तो आज देखा संगवारी हो, मौसम ला बहुत ही ज़्यादा आज खराब है मौसम हा। तो मौसम हा तो आज एकदम सुहाना है, बहुत सुहाना संगवारी हो, है ना। अउ मैं हा नहाए नहीं है, एकदम ठंडा लगत है, त मुँह कान धो लिए हन, है ना। अब मैं हा बैठूँ खाना खाए ला, मुँह कान धो के, है ना। मोर बर ला है दुर्गा हा। का सब्जी ला है दुर्गा मोर बर? भाटा। तरुआ भाटा, ये दे, ये दे ला है भाटा, ये दे हे मुरकू नानू तले है। ए ले, तहू मन लेवा। ए ले। मुरकू खा अउ तहू खा, दोनों झन बैठ जाओ वही जगह, है ना। तो एक्केच ठी भाटा लाए हस दुर्गा? या तो मैं तो तोला केतका कन साग दे हव, जिमी कांदा। चलाक दुर्गा हस ना तैं। तब वो कहिना था, तुहर घर ज्यादा है भैया, हमर घर कम है। ये दे, अउ पहुना आए हैं। तो संगवारी हो, अभी हो गए हे शाम के टाइम, अउ 5:30 बज गए, अउ 6 बजे मैं दिया जलाथंव, तो जाथंव दिया ले आथंव, अउ फिर ओकर बाद ओमा बाती वाती लगा के रख दूँ, फिर जलाहूँ। अउ आज तो मौसम बादल बादल रहिसे पूरा दिन, त मैं जात हव। वैसे भी बार बार लाइट गोल होवत जावत हे, फेर आथे फेर जाथे वह, लेकिन यदि अभी हवय लाइट ह, त मैं जात हव दिया लाए। अउ दीदी मन तो आप मन जानत हव, ओमन ह चल दे हवय। मैं जात हव अब दिया ला ले आत हव। बाहर के पहिली ले आत हव, मंदिर के ह तो एदे रखाए हवय। एदे बाहर के ले आत हव एक ठो तेला। त एदे मैं ले आए हव बाहर के दिया ला। अब जात हव, रुई लगा के रख देथव दोनों ला। दिया, दिया। त एदे दिया मन ला रख दे हव दोनों ला। अब मैं जला देथव बाहर के लाइट ला। लाइट जला दिया और ये लाइट ला देखा, बंद चालू, बंद चालू होवत हवय। हाँ, अम्मा पूछत हे दिया लाए छे के, त मैं ले आए हव दिया ला। त एदे संगवारी हो, मैं जात हव अभी बाजार, अउ 6:30 हो गए हे। मैं क्रिकेट खेले ल चल दिए रहेंव एदे, है ना, जैसे कि आप मन देखत हव, आज नहाए भी नहीं रहे, जैसे कि मौसम खराब रहिसे त, है ना। त बाबू ह चल दिए हे सनी के साथ, कहीं बाहर गए हे, है ना। त मैं ह जात हव अभी मार्केट, अभी क्रिकेट खेल के आए हव त। ठीक है संगवारी हो, चला त मोर साथ थोड़ा मार्केट घूम लेथन, रात के देखा मार्केट। अउ रात के थोड़ा भाव भी ह कम हो जाए रहिथे, इसे लगथे, लेकिन अभी तो कुछ ले ले, सबे के हाई फाई रेट है संगवारी हो, है ना बजरंगी? हाँ। अउ कालू तैं ह कुछ कहिबे? हाँ, रेट कम रहिथे। ले गाना सुना देत रे। कोदो चिराई कहस तेल ला। त एदे संगवारी हो, मैं आ गे हव बाजार, अब अभी भी लगे हे, त चला मोर साथ, है ना। ए टूरा मन ह भाटा भजिया खाबो कहिके देखत हे साहिल अउ बुई। देखा संगवारी हो, टमाटर कैसे भाई? हाँ, 50 रुपया। टमाटर कैसे भैया? त ये दे रवि टमाटर बेचे ला आए हे जगह। हेलो फ्रेंड्स, कैसे हो? मैं है बेचैया, ये मोर बड़े भाई, मोर बड़े भैया सबके। देना रे, 1 किलो देना। 1 किलो दाम। त ये दे संगवारी, मैं आया हूँ त रवि मिल गिस यही जगह, टमाटर एकरे जगह लेवत हूँ मैं, है ना संगवारी हो। त चिन्हात नहीं है, है ना? इमन चिन्हा जही, फिर मैं ह नहीं चिन्हाव। त चला संगवारी हो, ले डरेन सब्जी, है ना? चला चली अब घर। बढ़िया है उसे आए। हाँ। मूली कैसे भाई? आए? आए? 20 रुपया गोभी। मूली कैसे लगाए? ए दीदी, गोभी कैसे लगाए हो? 20 रुपये का। 20 रुपये का। तैं कैसे होटल ला छोड़ के आए हस? हैं? सब्जी लेगे। सब्जी लेगे ला। अरे दे, अब जात हन संगवारी हो, है ना? त ये देखा संगवारी हो। का करत हवे? त ये दे क्रिकेटर मन कहाँ रे? हाँ, वही जगह। त ये दे आगे। का जान डरे रे? का जान डरे? खाए बर तोर चाची बर। घर लेके। तोर चाची बर बा। त ये दे संगवारी हो, हमन अभी रुके हन एग रोल सेंटर मेरा, है ना? अपन दोस्ते के हरे, त ये मेरा 10 के 2 अंडा भजिया कहत हे। त तुहर मामी ह मंगाइस हे एग रोल, त ओखर बर मैं लेके जाहूँ, पैक कराहूँ संगवारी हो, ठीक है? त ये दे संगवारी हो, हो गे हे पैक। अब चला चलथन घर, है ना संगवारी हो? त अब चला संगवारी हो, गाड़ी में बैठथन। हाँ, चल रे, चलो। त चला संगवारी हो, जात घर। त ये दे संगवारी हो, मैं पहुँच गया हूँ घर। ये दे, मन पूरा महफिल सजे हे मेरा संगवारी हो, देखा पहुना आए हे सब झन, है ना? ते दे सिया, ये दे संगवारी हो, ते मन हा टीवी देखत हे, टाइम पास, है ना? का साग हे? जैसे तय चिराई बिन पूछी के, है ना? वैसने चिराई असता है। तोला छोड़ के भाग गे दुर्गा उमन ह। त ये दे लाल भाजी ला 10 के 11 या 12 जूरी देइस हे। त मैं हा ले लाए हूँ संगवारी हो, है ना? 10 रुपया का। एकदम ताजा रहिस हे। ए हर त 50 रुपये किलो टमाटर रहिस हे संगवारी हो। तो संगवारी हो, आज हमर सब्सक्राइबर मन के जन्मदिन हरे, त आज हमन उमन ला जन्मदिन के बधाई देबो संगवारी हो। साहिल पटेल के भाई समीर पटेल के आज जन्मदिन हरे संगवारी हो, तोला जन्मदिन के बहुत बहुत बधाई और शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे। खुशबू साहू के जन्मदिन हरे संगवारी हो, तोला जन्मदिन के बहुत बहुत बधाई और शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे। अंशिका साहू के जन्मदिन हरे संगवारी हो, तोला जन्मदिन के बहुत बहुत बधाई और शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे। तो संगवारी हो, वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताओ। अपन मया दुलार अइसने बनाए रखा संगवारी हो। और संगवारी हो, हमर एक ठा नया चैनल हे, तेला आप मन सब्सक्राइब कर लो संगवारी हो। ओमा आप मन ला रील्स वीडियो देखे ल मिलही, है ना? तो संगवारी हो, अपन मया दुलार उहू चैनल में बनाए रखा। अउ संगवारी हो, अब आप मन हमला देवा विदा। आप मन से फिर मुलाकात होही संगवारी हो दूसरा अच्छे से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।